साधु गुरु वैष्णव प्रीति ब्रह्मानंदे हरि हरि श्री श्री राधा कृष्ण निताय गौर ब्रह्मानंदे हरि हरि न गुरुरधिकं किंचित् सर्वदेवमय गुरु नमस्ते कृष्णाय सर्वसिद्धि सर्वमंगल रूपाय सर्वानंद विदायिने वंदे ब्रह्म श्रीवरदं पंचतत्व स्वरूपिणं श्री हरिपुरुषं वंदे श्री जगद्वंद सुंदरम वंदेहं परमानंदं महावतारणं परम कृष्ण गौर जगद्वंदं वंदवत्या जगद्गुरुं वंदे श्री कृष्ण चैतन्य नित्यानंदौ सहोदितौ गौरदय पुष्पवन्तौ चित्रौ छन्दौ तमनुदौ नमो महाप्रदन्नाय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरतिषे नमः पंचदत्तात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्तख्यं नमामि भक्तशक्तिकम् हरे कृष्ण करुणा सिंधु दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांतो राधा कांतो नमस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी तं नमामि हरिप्रिये जयतां श्रुतौ पंगुर्मम मन्दमतेर्गति मत्सर्वस्वदाम्बुजौ राधामदनमोहनौ दिव्यवृन्दारण्यकल्पद्रुमादौ श्रीमद्रत्नाकर सिंहासनस्थौ श्री श्री राधा श्री गोविंद देवौ पृष्ठलीभि सेवमानो स्मरामि श्रीमान रासरसारमि वंशीवटतटस्थितो कर्षण्डन सोनर गोपी गोपीनाथ से अस्तु न बर्हा पिराभिरामं मृगमदतिलकं कुण्डलाक्रान्तकण्डं कञ्जाक्षं कम्बुकण्ठं स्मितशुभगमुखं स्वदरनेस्तुवेणुं श्यामं शान्तं त्रिभङ्गं रविकरवसनं भूषितं वैजयन्त्या वन्दे वृन्दावनस्थं युवतिशतप्रीतं ब्रह्मगोपालवेशम् मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम् भक्तिशास्त्रो भगवतो शार्करो विरतो अनासक्ति शुद्ध भक्ति भाव सुनिर्मलरे ओम श्री श्री हरि कृष्ण जगद्वंद सुंदरस्य श्री लक्ष्मी प्रसूतं महावाक्यं श्रीनिधाय भागवत शास्त्र पाठे सुविनियोग काशी कांची अवंती दारावती मथुरापुरी इत्यादि तीर्थ पर्यटने अदृशं पुण्यं तदृशं पुण्यादपि पुण्यं श्रीमद्भागवते कथा श्रवणेति ज्ञात्वा एकदा नैमिषारण्ये गतवैकुण्ये विस्तृत पुण्ये सकल जनगणमान्य प्रियवरन्दन शौनक आदि षष्टि सहस्र ऋषिगण श्रोता लमहर्षनन्दन श्रीनन्दनन्दन चरणपरायण परम कारुणिक श्रीसुतमुनि भक्ता एदिके ब्रह्मशापग्रस्त त्यक्तेन्द्रप्रस्थ सदा हृदयत्रस्त गंगा तीरस्थ महाराजाधिराज चक्रवर्ती परीक्षित महाराज श्रोता परमहंस मुकुटमणि रसिक भक्तगण शिरोमणि श्रील सुखदेव गोस्वामी चरणो वक्ता श्री शुकवाच नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय अद्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद जय रूप सनातन भट्ट रघुनाथ श्री जीव गोपाल भट्ट दास रघुनाथ এই জয় গোসাই করি চরণ বন্দন যা হইতে বিঘ্ন নাশ ভবিষ্ঠ পুরন এই জয় গোসাই যাবে ব্রজে করিলেন বাস রাধা কৃষ্ণ নিত্য লীলা করিলেন প্রকাশ এই জয় গোসাই যারে করুণা করিবে ব্রজে রাধা কৃষ্ণ সেবা অবশ্য পাইবে এই জয় গোসাই এবে মোরে করুণ দয়া
আমি চরণে শরণ নিলাম, দাও পদ ছায়া। এই ছয় গোসাই যার মই তার দাস, সবার পদরেণ মোর পঞ্চগ্রাস। তাদের চরণ সেবী ভক্ত শোনে বাস, জনমে জনমে মোর এই অভিলাষ। নিতাই গৌর সীতানা শ্রীবাস গদাধর, পঞ্চরত্ন একাধারে শ্রী বন্ধু সুন্দর, শ্রী হরিপুর প্রভু জগৎবন্ধু সুন্দরায় নমঃ। শ্রী শ্রী কৃষ্ণ চৈতন্য চন্দ্রায় নমঃ। শ্রী শ্রী নিত্যানন্দ চন্দ্রায় নমঃ। শ্রী শ্রী শান্তিপূর্ণাথায় নমঃ। শ্রী শিবাসায় নমঃ। শ্রী শ্রী গদাধরায় নমঃ। শ্রী শ্রী ব্রজরাজ নন্দনায় নমঃ। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। নমো ভগবতো বাসুদেবস্য বাঙ্ময় মূর্তি স্বরূপায় শ্রীমদ্ভাগবত গ্রন্থ মহাপুরুষায় নমঃ। ওম বৃন্দাবনে তুলসী দেব্যই প্রিয়ায় কেশবস্য চ বিষ্ণুভক্তি প্রদে দেবী সত্যবত্যই নমো নমঃ। বৈষ্ণব পরম ধর্ম, বৈষ্ণব পরমন্তপ, বৈষ্ণব পরমারাধ্য, বৈষ্ণব পরম গুরু। পঞ্চাকল্পতরুভ্যশ্চ কৃপা সিন্ধুভ্যেব চ পতিতানাং পাবনেভ্যো বৈষ্ণবেভ্যো নমো নমঃ। ব্রাহ্মণেভ্যো নমো নমঃ। মাতৃগণেভ্যো নমো নমঃ। শ্রোতৃগণেভ্যো নমো নমঃ। ভক্তগণেভ্যো নমো নমঃ। সর্বেভ্যো সাধুগুরু বৈষ্ণবেভ্যো নমো নমঃ। জয় সচন্দন হরি প্রেম মন্থনকারী, তারক নরাধমন আরকহারি। গতিহীন পাবন তুমি মধুসূদন ভক্তগণ জীবন আধার। জয়তু বিশ্বম্বর নবদ্বীপ সুন্দর, গুরু ভব সাগর পার। তুলসী কাননং যত্র যত্র পদ্মবনানি চ পুরাণং পঠনং যত্র তত্র সন্নিহিত হরি। সর্বাণি তীর্থানি বসন্তি তত্র যত্র চ্যুতোদারকতা প্রসঙ্গ। শ্রীমদ্ভাগবত